बोलो, बोलो। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम है, छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार है। कैसे बाबू? जय जोहार। मोर सर्दी धरे संगवारी हो, अब्बड़ मोर नाक बोहावत हे। हाय कर रहा है, हाय कर रहा है। हेलो बोलो, बोल ना, बोल ना, बोल ना। कैमरा बंद करूँ? बंद कर दूँ? अच्छा, हाँ, बंद कर देती हूँ। तो बोल ना, बोलता तो नहीं है, चालू कर बोलते हैं। तो संगवारी हो, देखो, गाँव गतोरी ले आबे ना, त कतना सारा कपड़ा मन हो जाथे एकदम धोए बर। पूरा लाइन से धोआ हे, दू बार करके धोहूँ, मतलब कि पहली अउ सुखा गे सुबह के, ओकर बाद सेकंड में फेर पारी लगाहूँ। तो देखो, अतना कन कपड़ा हो गे। घर में मात्र तीने झन रथन संगवारी हो, तभो ले अतना सारा कपड़ा निकलथे ना गाँव गतोरी जाबे त, काबर कि गाँव में जाबे ना त ओ तरफ धोए होए के इच्छा नहीं लगे, है ना। अपन घर में ज़्यादा से, काबर कि मैं थोड़ा से भुलक्कड़ भी हूँ, कुछ भी चीज़ मन ला मैं भुला जाथों ना, त अधिकतर अउ मैं धो नहीं बाहर में, घर में आके पूरा धो लेथों। ओकरे कारण ही अतना कन कपड़ा धोए बर लगथे मोला, ना वैभव? और सबसे ज़्यादा संगवारी हो, वैभव बेटू के कपड़ा निकले हे, देखो, सबसे ज़्यादा वैभव के, है ना वैभव? हैं? कुछ ना मम्मा, अरे बेंदरू ल सर्दी धर लिस हे, कल ये पानी बोतल अलग से धर के गे रहे हंव, फिर भी सर्दी धर लिस हे, है ना? कैसे वैभव? चलो गेट को बंद करते हैं, ठीक है? बंद हो गया ना? वाकर में बैठेगा, हाँ। अच्छा, वाकर में बैठेगा वैभव। अरे, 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 गाड़ी भाग गया भैया। चलो, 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 चलो। आहा। इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ। 120। आ बेटा, इधर आ, इधर आ। पापा कामू करा ना, चल। चल, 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 चल। चल। चल, चल। चल बेटा। चलो, बाद में आना, बाद में, बाद में, बाद में। ये ले आपका खोवा। पकड़। पकड़। चल। चल ना पापा, चल ना। चलो, चलो, मम्मा को पकड़ना, चलो, चलो। चलो। चल बेटा, चल। चल। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। वैभव भैया को पकड़ो, पकड़ो। आजा, आजा, मम्मा को पकड़ना। आजा, आजा, आजा। आजा बेटा, आजा, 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 आजा। आहा, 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 आहा। चलो, चलो, इधर आना, इधर आना, इधर आना, इधर आना। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। ये मेरा बेटा आ गया। आजा बेटा, आजा, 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 आजा। वैभव फिर चला गया। आ। ला, मम्मा को दे, मम्मा को दे। Thank you मेरा बेटा, thank you. खाएंगे दोनों भाई, खाएंगे इसको। हाँ वैभव, मम्मा खाएगी? हाँ, खाएंगे वैभव? तो संगवारी हो, मैं अभी बनावत हूँ तरफ खाना, करके टाइम हो गए है, 11:30 हो गए। वैभव, आना, चला आ, कमरे में आ। आजा बेटे, आजा। संगवारी हो, मोर बेटा है ना, जैसे कि कुछ भी चीज ला देबे ना, तो खिला ना बेटा, ऐसा करके बोलबे तो बेचारा अपन हाथ से खिलाथे भी। अपन नहीं खाए चाहे मत खाए, पर मम्मी पापा ला जरूर खिलाथे मोर बेटा। इतना होशियार है मोर बेटा, मोर बेटा रे, मोर बेटा ना बेटा। हाँ, आप दे रहे हो, आप लोग भी खाओ करके। हाँ, ला फाड़ दे, दिखा। हाँ, दे। ले बेटा, वैभव, आ। वैभव, वैभव, आ। मम्मा को नहीं खिलाएगा? मम्मा को, आ। अरे भैया, मम्मा को नहीं खिलाएगा? आ। अरे, आपको भूख लगा क्या? आपको भूख लगा है? हाँ? वैभव, वैभव बेटा, आ, आ, खिलाना पापा, खिलाना। नहीं खिलाएगा मम्मा को? आ। बहुत गंदू हो गया है तू। भाग गे देखो, आगे खिला। तारीफ कर तो गलत हो जाथे गा। खांसी आ गया। तो फिलहाल खाना पीना हो गे संगवारी हो, ओकर बाद अभी आ गे दुकान में, पति देव खाथे खाना, है ना। और संगवारी हो, आप मन ला कुछ बताना भी चाहत हूँ, जैसे कि अभी मैं बड़े गाँव गे रहे ना, तो जो मोर बहिनी रहिस हे, तो आप मन पूछा, मतलब पहली वाला कमेंट हरे, बहुत दिन के पुराना कमेंट हरे, तेला अभी ओकर आंसर देत हूँ। मतलब पूछो ना कि वो बहिनी सगे हरे का, तो वो सगे बहिनी तो नहीं कह सका, पर सगे से बढ़ के भी है। मतलब कि मोर चाचा के ओकर बेटी हरे ओहा, और अभी फिलहाल में ही ओकर अब शादी होने वाला है, मतलब कि जनवरी में, है ना। और शादी के डेट भी है फिक्स हो चुके हैं, कार्ड वार्ड भी बन गया। जनवरी को ही, जनवरी में है 28 तारीख से ओकर शादी स्टार्टिंग है। मार डांट रही मेरे बेटा को, क्यों डांटती है? ओ, चलो, खा लो। ओ, मेरे ना, ना पापा, नहीं पापा, ना, चुप। ओ, मेरा पापा रोने लग गया। ओ, कैमरा देख के रोता है। ओ, मेरा पापा। चुप, चुप। मत डांट ना, डांटती रहती है। और रो रहा है, ले अब चुप करा जा। अब घुमा के ला तेरे घर से। संगवारी हो, मोर बहिनी के शादी है 28 जनवरी से स्टार्टिंग है, तो मजा ही शादी में हमन ला, तो बस वो दिन के इंतजार है शादी के, है ना। तो ये वीडियो बस छोटे से बने हे, वीडियो अच्छा लगिस होही आप मन तो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा हो सब्सक्राइब कर लू। फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।